कैसे हो? मेरा न्यू वीडियो में आप लोग का वेलकम है। फिर धमाका संग लेके आ चुका हूँ आप लोग के बीच में। जो भाई मेरे गाना को सुनते हो तो लाइक करे, कमेंट करे, शेयर करना भूले। यह गाना आरा से मौजनुआ के पतना, आरा से मौजनुआ के हमारा पतना रे फर कइले बा। अरे जाए दो नहीं यारावा ए सैया, यारावा जहरावा खैले बा। उसी तरह पर लिखा हुआ बोलबम का सॉन्ग है। आप लोग इस गाने को सुनिए और भाई के चैनल को शेयर करें, कमेंट करें और सब्सक्राइब करना भूले। चलिए सबसे पहले आप लोग को मुखरा सुनाते हैं। गाया से मौजनुआ के हमरो कावले के आइल बा, गाया से मौजनुआ हमरो कावर लेके आइल बा। अरे जाए दो देव घरवा ए सैया, मौजनुआ देव घरे आइल बा। अरे जाए दो देव घरवा ए सैया, मौजनुआ देव घरे आइल बा। यह मुकरा है। मौजनुआ देवघर आइल बा। चलिए आंध्रा सुनाते हैं। आंध्रा सुनिए। भाई को चैनल को सब्सक्राइब करना भूले। जो भाई मेरा न्यू हो तो उस मेरे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें। चलिए बहुते दिन देखला भइल अपना यार के, रौरे से मांगो तानी भिके अपना प्यार के। यहाँ दो बगाना है। बहुते दिन देखला भइल अपना यार के, रौरे से मांगो तानी भिके अपना प्यार के। निमन भइला पर त मौजनुआ दर्शन करे आइल बा। अरे जाए दो देव घरवा ए सैया, मौजनुआ देव घरे आइल बा। अरे जाए दो देव घरवा ए सैया, मौजनुआ देव घरे आइल बा। यह अंतरा बने। अब जो भाई मेरे चैनल पर नए हो तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें। चलिए अंतर तू सुनाते हैं। हमारे खातिर सैया आइल बाबे देव घर हो, बिना देखल जाई ना बबलू बिजोर हो। यहाँ दो बगना है। हमारे खातिर सैया आइल बाबे देव घर हो, बिना देखल जाई ना बबलू बिजोर हो। घर के लोगवा जाने बुझ के शादी हमरो करैले बा। घर के लोगवा जाने बुझ के शादी हमरो कइले बा। अरे जाए दो देव घर ए सैया, मौजनुआ देव घर आइल बा। अरे जाए दो देव घरवा ए सैया, मौजनुआ देव घर आइल बा। यह न्यू तरह के है। आप लोग इस गाने को तरह बनवा के गा सकते हो फ्री में। अब बोलबम के सॉन्ग है। जो भाई मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है जल्द जाकर सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करना भूलें।